माया, ए माया, देख ले सुणाई कर दियो, ए तन्नै सुणदा ए कोनी, कुएं कानां नै मारै है, ए तन्नै तो बोलूं हूँ माया। ए उरै तो आ, जमा बढ़िया बात बताऊंगी बेबे, जमा हाँसी आवैगी माया। हाँसी तो बेबे तन्नै मेरी बातां पै आए जा करै है, फेर आज तो बेबे बात ए इसी है, जमा खूबे पाटैगी। आ जी बेबे, धोरै सी बैठ जे माया। हाँ, ए बात के है? लड़ाई ए की सै अर गैल हाँसी की सै? ए यू जसबीर कोनी के? इसकी अर इसकी बहू की माच गी बेबे लड़ाई। ए बात तो किमे कोनी माया। ऊं तो बात किमे कोनी बेबे माया, अर ऊं बहुत बड़ी बात है। अर बेबे, तन्नै बेरा आदमियां की आदत होया करै माया, इन लुगाइयां धोरै बैठ कै नै गुचर पुचर बेबे, किमे न किमे कहण तै हटै कोनी। यू जसबीर कोनी के? यू आपकी लुगाई तै न्यू बोल्या, बोल्या, राजा दशरथ कै नी, बोल्या, तीन राणी थी, बोल्या, दो ब्याह और करवा ल्यूं के? बोल्या, तीन हो जागी। ना, वा कोनी लड़ी, सुण तो ले। फेर बेबे सोच साच कै नै बोली वा, बोल्या, द्रौपदी कै नी पांच पति थे, चार और ब्याह करवा ल्यूं के? बोल्या, मेरे भी पांच पति हो जाएंगे। पूछै ना माया, जसबीर नै तो ठांदा ही नै मारया बेबे कुदका। हाँ, ल्याकै दे बेबे कुदका, नूणन तो वा ठा ल्याई मोगरा। वा तो कहवै, ल्या तो तीन पत्नी राजा दशरथ बण, वो न्यू कहै, करा तो पांच ब्याह द्रौपदी बण। न्यू कह कह कै लड़ै बेबे, न्यू कह कह कै लड़ै। बिग्गी मैं भी जमा सारे आगे पड़ोसी, लड़ाई इसी मचाई। ओ नूणन तै न्यू कहै, तो द्रौपदी बण, वा न्यू कहवै, तो राजा दशरथ बण। पाछै बेरा पट्या भी इन बातां का तो मैं बोली, आई, अरे मखा, तो इसती द्रौपदी क्यों बणावै? अर तो बेबे मखा, यू राजा दशरथ कुकर बण जेगा? मखा, तम तो इसे बणो हो, यू इसनै राजा दशरथ बणावै अर तो द्रौपदी बणै। मखा न्यूए बण ज्या करै, द्रौपदी द्रौपदी ए थी, राजा दशरथ राजा दशरथ था। सारे आगे बेबे फेर तो पड़ोसी। हाँ, ना बतावैं बेबे, छुटा दिए ना, छुटा दिए फेर तो। मैं लाग्गी बेबे, रेखा भी आ री थी। हाँ, आड़ै घेर मैं आ री थी, गोबर गेरण नै वा भी है। ए, अर कई ए जणी और आगी। अर कई तो माया, उनकी लड़ाई नै देख देख कै हाँसैं, उनकी बातां नै सुण सुण कै हाँसैं बेबे, लड़ाई नै के। फेर बेबे छुटा छुटू कै दूर दूर बिठा दिए। दूर बैठे बैठे भी न्यू कहै द्रौपदी बण, जसबीर तो न्यू कहै द्रौपदी बण। वा फेर कह दे, तो बण इब राजा दशरथ, ल्या तीन राणी। आई मैं न्यू बोली, बात तो बता दे के सै, हैं? न्यू बोली, के बात बताऊं? बोल्या, मेरे तै न्यू न्यू बोल्या, अक राजा दशरथ कै तीन राणी थी, अर मैं भी ब्याह करवा ल्यूं के? बोल्या, मेरा जलेवा उठ गया। बोल्या, द्रौपदी कै पांच पति थे, मैं भी करवा ल्यूं के? बोल्या, लड़ाई तो होएगी। ए मखा, डट जो, लड़्या नी करदे। ए बोली मखा, डटो डटो, लड़्या नी करदे, लड़्या नी करदे। बेबे, मसां ए लड़ाई थामी, फेर है नी, फेर भी एक दूसरे कानी लड़ैं। आए, मन्नै तो खूबे हाँसी आई। आए, मखा या तो बात भी किमे नी थी। न्यू बोली, बात किमे नी थी, जे मेरा घर मैं तीन लुगाई ल्यावैगा। ओ न्यू कहै, बात क्यां तै नी किमे भी। बोल्या, जे या पांच ब्याह करवावै, पांच पति बणावै। मखा तन्नै कह दिया नी जसबीर, मन्नै मखा इसती तो तेरी बात पै बात कह दी अर लड़्या नी करदे। मखा तामनै आपे तो कहणी है अर आपे लड़ाई करणी है। ए, मैं तो घणी ए हाँसी, घणी हाँसी, उननै तो कड़ै हाँसी आवै थी। आच्छे लाग रे थे बे, जसबीर कै भी मोगरे आच्छे लाग रे थे, अर जसबीर की बहू कै भी आच्छे कुदके लाग रे थे। रेखा नै जे हाँसी आई, आगी होगी माया तन्नै भी हाँसी। ए बेबे, बेबे तो बात इसी बताया करै। अर फेर बेबे, बेबे के धोरै तै बणावै है? पड़ोसी दिखावैं बेबे तमाशा, पड़ोसी बणावैं बात। हैं, जदे तो कहूँ थी, सारी गाल में हो री है। ए, नाम ए काढ दिया उनका तो, जसबीर बहू का तो नाम द्रौपदी काढ दिया, हैं, अर उसका नाम काढ दिया बेबे राजा दशरथ है ना। फेर तो खुश हो गया जसबीर। न्यू बोल्या, मेरा तो नाम बढ़िया ही लिख रह्या है, राजा दशरथ। अब बोल्या, तन्नै कहवेंगे नी द्रौपदी, देखिए तन्नै द्रौपदी कहवेंगे। ए, फेर दूणी खिजगी। मसां ए समझा काई, बोली, कोई नी कहंदा तन्नै द्रौपदी, अर कोई नी थी राजा दशरथ कहंदा। ए वे लड़ाई का के मेटणा? तन्नै बेरा है माया मैं तो लड़ाई मेट्या ए करूँ। फिर हांसी की बात कोनी के, आई होगी तन्नै भी हांसी। ना ए बेबे, ये आदमी है नी, नू कोनी देखदे। भाई इसी बात नी कहा करदे, हांसी हांसी की जगह हुआ है। इसी इसी बात टेक the बेबे जसबीर नै, फिर उस ती भाग आली नै जमा ए इसी टेक the. खूबे लड़ाई माची ए बेबे, सारे पड़ोस के बाळक हांसै हैं। जसबीर बाहण आगे दिखदे, ओ है गया राजा दशरथ। ए बे, उसतै तो द्रौपदी कम कम है, धोरै तो कहंदे कोनी, घणी ए खिज्जी मानै है। दूर हो नी, जद नू कहवैं, देख द्रौपदी आई। लोग लुगाइयां नै आपे नाम पका लिए, हैं? आपे पकाए बेबे, अर फेर खिजै। देख ले बेबे, किसी किस्म की है नी माया, कहाणी ए सुणा दी। राजा दशरथ की अर द्रौपदी की कहाणी बण गई बेबे या तो। अर बेबे मन्नै मन्नै के कहाणी सुणा दी, सबनै बणा ली या तो कहाणी। सांझां नै तेरा देवर नै बताऊं थी नी, एक खेत में जा रहा था जीरी लाणा, को सा घरां था। वो तो इतनी लड़ाई होणे कोन देवै, जदे चुप करया हुआ, वा भी चुप हो जा री, इतने कुत्ते कोन बजावे थे। उस तै तो डरै हुआ भी। ए बे वा जेठ की कहण करै, अर यू बड्डा भाई की, फिर यू था ए कोनी। अर मेरी कोन करया करते वे शर्म, ना कहण करया करदी, ना वा करदी वे, मेरी क्यों करण लागे? बताण लागी, न्यू बोल्या, धनुआ के तोए ठेक दंदी कुत्ते, दो उसकै मारै, दो उसकै मारै, हैं? बोल्या, घर के घर में नाम पकाण लाग रे। और मन्नै तो हांसी आवती, बाळकां नै भी हांसी आव, नू कहा, हांसै इसी इसी बात पै। मैं तेरा ए भाई है भी, मैं तन्नै तो ज्यां तै बताऊं, मैं तड़कै कदे तो मेरा नाम काढण लाग जे। बोल्या, मैं तो कड़िया नी काढता। मैं फिर काढिए भी ना, कुत्ते अर मोगरे उठ जा करै हैं, लुगाई के अर खसम के। लोग तमाशा देखें बे, पड़ोसी तो देखेंगे माया, हैं? सुणा दी बेबे मन्नै तो कहाणी, राजा दशरथ की अर द्रौपदी की। नुए बण्या करै बेबे कहाणी, कितनी ए कहाणी बणा ल्यो माया। दिन में कुछ 20 कहाणी बणा ल्यो, ये कहाणी कुकर बण रही है, नुए बात बणी ओड़ी है बेबे। जितनी कहाणी बण रही है नी, बातां पै कहाणी बणै। ये मन्नै इस बात पै कहाणी ए बणा दी, बात की बात अर कहाणी की कहाणी है माया।